अंतर्राष्ट्रीय सुख दिवस, सुखी जीवन के ओर। नमस्कार दोस्त लोग, चैनल @बॉछर में राउर स्वागत बा। आजो हमनी का एगो बहुते खास मौका पर बात करब जा अंतर्राष्ट्रीय खुशी दिवस। ई दिन हर साल 20 मार्च के मनावल जाला आ हमनी के जीवन पर सकारात्मक प्रभाव डाले के एगो अनूठा मौका देला। संयुक्त राष्ट्र UN द्वारा घोषित अंतर्राष्ट्रीय सुख दिवस हर साल 20 मार्च के मनावल जाला। ई दिन सुख के महत्व के स्वीकार करेला आ दुनिया भर के लोग के खुशी के बढ़ावा देवे आ ओकरा के हासिल करे खातिर कार्रवाई करे खातिर प्रोत्साहित करेला। पृष्ठभूमि: मानवीय लक्ष्य के रूप में सुख। 2011 में संयुक्त राष्ट्र महासभा एगो प्रस्ताव अपनावलस जवना में सुख के एगो मौलिक मानवीय लक्ष्य के रूप में मान्यता दिहल गई बा। पहिला विश्व सुख शिखर सम्मेलन 2012 में पहिला विश्व सुख शिखर सम्मेलन के दौरान 20 मार्च के अंतर्राष्ट्रीय सुख दिवस घोषित कई गई। माने सुख के प्राथमिकता दिहल ई दिन राष्ट्रीय नीति में सुख आ भलाई के शामिल करे के प्रोत्साहित करेला। शोध आ सहयोग के बढ़ावा दिहल अंतर्राष्ट्रीय सुख दिवस सुख के विज्ञान पर शोध के बढ़ावा देला आ भलाई के बढ़ावा देवे खातिर देश सब के बीच सहयोग के प्रोत्साहित करेला। सकारात्मक परिवर्तन के प्रेरणा दिहल ई दिन व्यक्ति आ समुदाय के सकारात्मक बदलाव ले आवे आ अपना जीवन में आ दूसरा के जीवन में सुख बढ़ावे खातिर प्रेरित करेला। विश्व सुख के रिपोर्ट में कहल गयल बा, खुशी के माप सस्टेनेबल डेवलपमेंट सोल्यूशंस नेटवर्क SDSN हर साल वर्ल्ड हैप्पीनेस रिपोर्ट प्रकाशित करेला। यह रिपोर्ट में अलग अलग देश में खुशी के स्तर के नापे के कोशिश कईल गईल बा। रिपोर्ट सर्वेक्षण के आंकड़ा अवूरी व्यक्तिपरक अनुभव के राष्ट्रीय आंकड़ा के संयोजन पर आधारित बा। 2023 के रिपोर्ट 2023 के वर्ल्ड हैप्पीनेस रिपोर्ट में फिनलैंड के सबसे खुशहाल देश के रूप में स्थान मिलल। शीर्ष स्थान पर चहुपे वाला अवरी देशन में डेनमार्क, स्विट्जरलैंड, आइसलैंड आ नीदरलैंड शामिल बा। आलोचनात्मक विश्लेषण कईल गईल बा। खुशी के नापल चुनौतीपूर्ण। खुशी एगो जटिल अवधारणा है जवना के नापल मुश्किल बा। वर्ल्ड हैप्पीनेस रिपोर्ट समेत माप के तरीका के आलोचना भइल बा। राष्ट्रीय सुख के कारक अलग अलग देश में खुशी के स्तर के प्रभावित करे वाला कारक अलग अलग हो सकता हो सकेला की रिपोर्ट में एह जटिलता के पूरा तरह से ना राखल जा सके। सुख के बढ़ावा दिहल। हालांकि खुशी के नापल मुश्किल हो सकेला, बाकिर ओकरा के बढ़ावा देवे के कोशिश सार्थक हो सकेला। कुछ चीज जवन खुशी बढ़ावे में मदद कर सकेला। सकारात्मक संबंध। सुख खातिर मजबूत सामाजिक संबंध जरूरी बा। कृतज्ञता के अभ्यास। कृतज्ञता व्यक्त कईला से खुशी बढ़ सकेला। दान। दूसरा के मदद कईला से आदमी के खुशी के एहसास हो सकता। स्वस्थ आदत। स्वस्थ भोजन, पर्याप्त नींद अवूरी व्यायाम से खुशी बढ़ सकता। अपना जज्बा के आगे बढ़ावल। जवन काम से प्यार बा ओकरा के कईल आपके जीवन के सार्थक बना सकता अवूरी सुख दे सकता। अंतिम बात, अंतर्राष्ट्रीय सुख दिवस सुख के महत्व के याद दिलावत बा आ कार्रवाई करे के प्रेरणा देत बा। हालांकि सुख के नापल आ हासिल कईल जटिल हो सकेला, बाकिर तभियो एह लक्ष्य के प्राथमिकता दिहल जरूरी बा। आई हमनी के मिलजुल के यह अद्भुत दिन के मनाई जा आ अपना जीवन में आ दूसरा के साथे सुख बांटी जा। सफलता के यह अद्भुत सफर में हमनी के सब केहू के समर्थन के जरूरत बा। हमनी के नया वीडियो से अपडेट रहे खातिर सब्सक्राइब, लाइक आ घंटी के आइकन दबावे के मत भूली। धन्यवाद आ खुश रह।